भाई रुक तो। का होगे? देवा साहू घर कोन में हरे? अही तो हरे। अही हरे? हाँ। धन्यवाद भाई। वो देख कका, आगे बीमा वाले मन, तोला का बोलना हे, सब समझ गे ना? हाँ। देखव साहब, मोर गाड़ी टूटे हे, मोला बीमा के पैसा पूरा चाहिए। अगर मोला बीमा के पैसा नहीं दे सकव, तो मोर वो टूटा गाड़ी लेके जाव अउ मोला नया गाड़ी दे दव। देखव, आप मन चिंता मत करव, पहले गाड़ी ल चेक कर लेथंव मैं ह, ओखर बाद देखथन आगे का करना हे तेला। अरे यार, पता नहीं वो कोन हे सारा, पता नहीं कहाँ ले आ रहिस हे। मैं ना झोला भुला गे, तो झोला बर अंदर आ रहेंव घर, वो कम सारा पता नहीं कहाँ ले आगे, गाड़ी ठोक के भाग गया यार। वो तो अच्छा होइस कि मैं झोला बर आ गेंव कका, वो ना आज गाड़ी के साथ साथ मोरो काठी पड़ जातिस। कोन हे, जानथा आप मन ओला? अरे नहीं जानव यार, सारा ला पता नहीं कहाँ ले आके ठोक के भाग गे। 4 महीना होइस कका गाड़ी ले मोला। हाँ, वो देखे सारा चोरहा मन ठोक के भाग गे। ठीक हे ना, चलो गाड़ी देख लेथन। हाँ, चला। कका, चुप करे बे, पर मुंह मत खोलबे। सर, गाड़ी में नुकसान तो बहुत हुआ है, मुझे लगता है इन लोगों का बीमा पास कर देना चाहिए। अउ देवा, अस्पताल ले कब आए हस? अस्पताल काबर, कुछ हो गे रिहिस का? अरे, कल रात कन पी पा के गाड़ी चलात रहिस, खंभा में जाके ठोका गिस, ओदे गाड़ी तक टूट गे हे। अउ दुनिया के मनखे मन ल चोदू बनाथे। ओदे इंजन ला बेच के तको पी दे हे। कैसे? गाड़ी तो टूटे हे ना, पैसा दे मोला। लाइसेंस हवय? हाँ। डबो डटा रे।